बारे जेह्के न बजीतरू दे जिन्ने बी भ्राऽ ऐ थे, ओह् अपने-अपने जिन्ने बी दा सिस्टम उं'दा, सारें दे कोठियें केस आए। और में उ'नेंगी आखना जाइयै, तां मिगी आखदे, "हां, देगे, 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 देगे", बाकी कक्ख निं। हून कोठी इक मेरी टट्ठी, 3 म्हीने होए मेरी कोठी टट्ठी। जेल्लै मेरी कोठी टट्ठी, में बजीतरू गी फोन कीता, बजीतरू गी फोन करियै में आखेआ, "पैंच जी, आओ, मौका दिक्खो, मेरी कोठी ढेही गे, ते मौका दिक्खो।" ओह् निं आए न। ओह् आखना कि पुट्ट तूं फिरियै बना इसी। और में कुत्थां बनाना? घराट फिरे दा, इक बट्टी आटा बनदा। में जन्ना घर, लोकें दा डग्गियां आह्नना चुक्कियै, केईं बट्टी आटा दिंदे, केईं ओह् बी निं दिंदे। एह् गरीबियै दी कोई बेली ओह् निं ऐ मेरी। में वोट दित्ता, मेरे गरीबें दी केह् 1 रपेआ कीमत निं ऐ। अज्ज दिन धोड़ी कोई डंगे दा कम्म निं थ्होता मिगी, कोई कोठिया केस निं थ्होता। और सरपंचै लेई आखना लग्गेआ, "वोट बालकृष्ण गी देना", उ'नें गी दित्ता, बालकृष्ण गी बी में वोट दित्ता। और केईं बराटी उसी घर जाइयै बी आखेआ, "मामा जी, मिगी कोठिया केस देओ।" ओह् बी इ'यै गल्ल आखदा, "आ, देगे, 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 देगे।" बस। चीरे दित्ते असें वोट बजीतरू गी, बजीतरू गी दित्ते दे वोट। दो फराटी जताया उसी, असें दो त्रै फराटी जताया। उसने इ'यै किश आखेआ, "भाई, मिगी जताओ ते तुसें जेह्का कम्म काज जेह्का ऐ देगे।" बाद बिच आओ, जिसलै उ'नें तुसें पुच्छेआ केह् कम्म देगे, तुसें केह् आखेआ, "केह् कम्म देओ असें?" "असेंगी देओ, महे कोठिया केस देई ओड़ेओ।" उ'नें केह् आखेआ? "हां, देगे।" उ'नें आखेआ, "देगे, कोठिया केस देगे।" नमस्कार, आप देख रहे हैं डेली रियासी न्यूज़। इस समय मैं हंदर पंचायत में वार्ड नंबर 5 में हूँ। एक व्यक्ति है हमारे साथ, जित्तो राम है जिनका नाम। उनका एक कहना है, मेरी मांगें 10 साल में अभी तक पूरी नहीं हुई। जित्तो राम हालांकि गरीब है, गरीब शख्स है बड़ा, एक गरीब की सुनवाई तो नहीं होती है, वो तो हम जानते हैं, लेकिन 10 साल में भी उनकी मांग पूरी नहीं हुई है। पहले वो सवाल सुन लीजिए। आप मुझे वोट दीजिए, मैं आपको पीएमवाई का केस दूंगा। गरीब की सुनवाई कहीं भी नहीं है। ये देखिए हमारी खास रिपोर्ट। अच्छा, मेरा नांऽ जीतू ऐ, में बोला ना 5 नंबर वार्ड बिच्चा। साढ़ा पैंच ऐ बजीतरू। और जनाब, उसने दो बराटी जेह्के न, उसी असें जताया, वोट दित्ते, उसी जताया असें। और उसने कम्म जेह्का ऐ, मिगी 1 रपेऽ दा निं दित्ता अज्ज दिन तक। उसी बड़े बराटी आखेआ, "मिगी कोठिया केस दे", और घर जन्ना उसदे अ'ऊं, ते मिगी आखदा, "हां, देगा, देगा।" और सरपंच साढ़ा बालकृष्ण उप्पर, ओह् वोट पुच्छेआ उसी सरपंच लेई असें, "वोट कुसी देने?" उसने आखेआ, "बालकृष्ण गी देने।" और बालकृष्ण गी बी जताया असें। नेईं मेरा कोठिया केस आया अज्ज दिन तक, नेईं गल्ल नेईं बात, कोई 1 रपेऽ दा कम्म निं होआ अज्ज दिन तक। भ्राऊ दे बारे जेह्के न बजीतरू दे जिन्ने बी भ्राऽ ऐ थे, ओह् अपने-अपने जिन्ने बी दा सिस्टम उं'दा, सारें दे कोठियें केस आए। और में उ'नेंगी आखना जाइयै, तां मिगी आखदे, "हां, देगे, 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 देगे", बाकी कक्ख निं। हून कोठी इक मेरी टट्ठी, 3 म्हीने होए मेरी कोठी टट्ठी। जेल्लै मेरी कोठी टट्ठी, में बजीतरू गी फोन कीता, बजीतरू गी फोन करियै में आखेआ, "पैंच जी, आओ, मौका दिक्खो, मेरी कोठी ढेही गे, ते मौका दिक्खो।" ओह् निं आए न। ओह् आखना कि पुट्ट तूं फिरियै बना इसी। और में कुत्थां बनाना? घराट फिरे दा, इक बट्टी आटा बनदा। में जन्ना घर, लोकें दा डग्गियां आह्नना चुक्कियै, केईं बट्टी आटा दिंदे, केईं ओह् बी निं दिंदे। और बट्टी आटे कन्नै कोठी में कुत्थां बनानी? जेह्की एह् गरीबियै दी कोई बेली ओह् निं ऐ। मेरी लाड़ी ऐ, उसने बी वोट दित्ता और में बी दित्ता। असें वोट ते मेरे 1 रपेऽ दा वोट बी निं रेहा, मेरी बेली ओह् कुतै रेही। और वोट बजीतरू पैंचे इस दो फराटी जताया ऐ। और बजीतरू पैंचे ने अपने इत्थै जेह्के उ'नेंगी सारें कोठियें केस दोआए, केइयें गी डंगे दे कम्म दोआए। और मिगी जेह्का ऐ डंगे दा कम्म छुड़ियै में कोठिया केस नेईं दित्ता। अज्ज दिन धोड़ी 1 रपेऽ दा कम्म निं दित्ता। और दो फराटी जताया उसी। बाद बिच उसी पुच्छेआ, "सरपंच कु'न बनाना?" ओह् लग्गेआ आखना, "बालकृष्ण बनाना।" ते वोट दित्ते असें बालकृष्ण गी। एह् खुदवाई निं होई ऐ। और बेईमानी ऐ, दिखदे दिखदे मेरे कन्नै बेईमानी कीती उ'नें। में उ'नेंगी घर जाई जाई बी छंदे बी कीते, "ओह् मिगी कम्म देओ, मेरा कोठिया केस देओ।" हां, छड़े मिगी आखदे, "हां, देगे, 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 देगे।" और अपने उ'नें भ्राऊ दे बी आए, अपना बी कम्म आ दा होना। और बाकी जेह्का ऐ, उ'नें सिड़कां बी बनाइयां, में घर कोई नेईं सिड़क दित्ती उ'नें मिगी, नेईं कोई डंगे दा कम्म दित्ता, नेईं किश। मेरे कन्नै केह् खुदवाई कीती? क्योंकि में गरीब हा ज्यादा, तां उ'नें एह् किश कीता मेरे कन्नै। घराट हा जेह्का, ओह् बी ढेही गेदा, ते जेह्का एह् केह् चला दा, एह् बी जेह्का ऐ ढौने आह्ला ऐ। बाकी जेह्का एह्दा, एह् दिक्खी लैओ, जेह्का ऐ बट्टी आटा जेह्का ऐ बनदा, और जेह्का एह् बी कुसै घर जाना पौंदा डग्गी लेइयै, ओह् डग्गी कुसै दे घरा आह्नना पौंदी, और आह्नियै बाद जेह्का एह्दा बट्टी आटा थ्होंदा होंदा। और मेरा पैंच ऐ बजीतरू, बजीतरू पैंच ऐ, उ'नेंगी जेह्का एह्दा दो फराटी जताया, उसने आखेआ, "भाई, वोट मिगी देओ तुस", और वोट में उ'नेंगी दित्ते। ते बाकी तेरा कोठिया केस जेह्का ऐ देगे। उ'नेंगी में केईं फराटी बाद बिच बी आखेआ, केस कोठिये दा, ओह् मिगी इ'यै गल्ल आखदा, "हां, तेरा कोठिया केस आई जाना, आई जाना", कक्ख निं। और मी अज्ज दिन तक जेह्का ऐ गौरमैंट तरफू जेह्का ऐ 100 रपेऽ दा कम्म निं थ्होता। अज्ज दिन तक मी 100 रपेऽ दा कम्म निं थ्होता, निं तां होर इ'नें डंगे होंदे जां जो बी सिस्टम, सारें दा, मेरे कोई निं ऐ। और इसदे जेह्का ऐ तां होर बी लोकें दे सारे कोठिये केस आए, मेरा कोठिया केस जेह्का ऐ नेईं आया। और कोठी मेरी ढेही दी, 3 म्हीने होए कोठी मेरी ढट्ठी दी। और दूई कोठी जेह्की ऐ ओह् बी ढौने आह्ली। और में, तुस दिक्खो, हून में घराटे चलाइयै बट्टी आटा लोकें दा जेह्का ढोइयै, पैंच साह्ब दे सारें दे घर जेह्के न, भ्राऊं दे घर जेह्के न, उं'दे कोठिये दे केस आए उठी सारें दे। और केह् में वोट उ'नेंगी दित्ता दा? मेरा वोट केह् 1 रपेऽ कीते रेहा ऐ? और मेरा जेह्का कोठिया केस निं आया। मेरे के वोट दी गरीबें दी कोई कीमत निं ऐ, 1 रपेऽ दी कीमत निं ऐ। होर जेह्के इं'दा सारें दे उं'दे कोठियें केस आए, होर में वोट दित्ता, मेरे गरीबें दी केह् 1 रपेआ कीमत निं ऐ। अज्ज दिन धोड़ी कोई डंगे दा कम्म निं थ्होता मिगी, कोई कोठी दा केस निं थ्होता। होर पैंचै गी जिस बेल्लै आखना तां ओह् अग्गें मिगी आखदा, "हां, देगे, देगे, देगे।" उसने पुच्छेआ, आखन लगा, "तुस वोट जेह्का देना होग तां तुसें देना सरपंचै गी, बालकृष्ण गी।" होर उस ठग्गियै जेह्का ऐ तां तुआं बास्तै वोट दित्ता। होर सरपंचै गी बी में केईं वैरायटी आखेआ, "जेह्का मिगी कोठी दा केस देओ," तां ओह् बी इ'यै गल्ल आखदा, "हां, देगे, देगे, देगे।" बाकी मिगी दित्ता अज्ज दिन धोड़ी कक्ख निं, कोई 1 रपेऽ दा कम्म निं दित्ता। नेईं, उसदे 420 जेह्का ऐ तां उस जेह्का ऐ बजीतरू करदा, ओह् अपने भ्राऊ गी जेह्का ऐ तां उ'नें केस सारे कोठियें दोआए, होर मिगी की निं दित्ता? वोट तां में बी उसी दित्ता। पैह्लें जिस बेल्लै वोट लैने दी बारी औंदी तां दो-दो दिन मिगी छंदे करदे, "वोट देओ, तुसें कम्म देग।" मेरिया लाड़िया बी वोट दित्ता, में बी दित्ता। में उस कन्नै केह् खुदाई कीती गरीब बंदे ने? होर बाकी जेह्का ऐ, हून में आखना उसी कोठे दा, "हां, दिन्ना, दिन्ना, दिन्ना," बस इ'यै गल्ल आखदा। होर मेरे घर 1 रपेऽ दा निं कम्म दित्ता उसने जदूं दा। होर दो फराटी ओह् जित्ती बी गेआ, होर 1 रपेऽ दा कम्म बी निं दित्ता मिगी। में उसदे कन्नै केह् खुदाई कीती? कन्नै मेरे वोट दित्ता, मेरी लाड़िया बी दित्ता, में बी दित्ता, होर मिगी कोठिया केस उसने तां बी निं दित्ता। होर सरपंचै लेई आखन लगेआ, "वोट बालकृष्ण गी देना," उ'नें दित्ता, बालकृष्ण गी बी में वोट दित्ता। होर बी केईं वैरायटी उसी घर जाइयै बी आखेआ, "मामा जी, मिगी कोठिया केस देओ।" ओह् बी इ'यै गल्ल आखदा, "हां, देगे, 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 देगे," बस। होर में गरीब घराटे गी बट्टी आटा बनदा, कुसै दे घर जन्ना डग्गी आह्नने गी, कुसै दे घरा डग्गी बी आह्ननी, डग्गी फेरियै भजवानी बी, अग्गें दिंदे बट्टी आटा मिगी। होर बट्टी आटे कन्नै में कोठी थोह्ड़ी बनदी। ते इस बेल्लै इ'यै जेह्का घराट फिरे दा इक आटा पींदा, कोई मन खंड जेह्का ऐ लेनी ऐ, घर लेनी, कुसै दी डग्गी भजवानी, भजवानी बी, लेनी बी, भजवानी बी, दौनीं पासेआ आह्ननी बी ते भजवानी बी फिरियै। अग्गें दिंदे बट्टी खंड आटा लोक टोटल। जेह्का बट्टी खंड दिंदे तां मंगेआई उसदे सौदा पत्तर, जमीन बाड़ी बी जेह्की ऐ मेरे कोल नेईं ऐ। इक कांडी उप्पर, इक कांडी थल्ले, दो कांडियां, मेरा बिजनेस इ'यै ऐ, होर मेरा बिजनेस बी कोई निं ऐ। होर बाकी जेह्का ऐ तां एह् जेह्का ऐ तां 20 साल पैह्लें लोक करदे कम्म, में फ्ही इ'यै पकड़ेआ, टिड्ढे कीते, अपना टेढे, ते उसदे कन्नै में पैंची दे? पैंची दे दित्ते असें वोट बजीतरू गी, बजीतरू गी दित्ते दे वोट। दो फराटी जताया उसी असें, दो त्रै फराटी जताया। उसने इ'यै किश आखेआ, "भाई, मिगी जताओ ते तुसें जेह्का कम्म काज जेह्का ऐ ओह् देगे।" बाद बिच आओ, जिसलै उ'नें तुसें पुच्छेआ केह् कम्म देगे, तुसें केह् आखेआ, "केह् कम्म देओ असें?" "असेंगी देओ, महां, कोठिया केस देई ओड़ेओ।" उ'नें केह् आखेआ? "हां, देगे।" उ'नें आखेआ, "देगे, कोठिया केस देगे, डंगे कम्म देगे।" बाद इस बेल्लै धोड़ी किन्ना कम्म देइयै तुसें वोट दित्ते, किन्ना कम्म देइयै? इस बेल्लै किन्ना कम्म दिक्खी सकदे ओ, इत्थै कोई कम्म होए दा दिक्खी सकदे ओ, कोई कम्म निं दित्ता मिगी इस बेल्लै तक उ'नें। कोई कम्म निं दित्ता मिगी इस बेल्लै तक, मिगी कोई कम्म निं ऐ। कोई मेरी कोठिया केस मेरा नेईं आया ऐ, होर डंगेआ कम्म मेरा नेईं आया ऐ, कोई कम्म निं ऐ। इक 100 रपेऽ केईं दिंदे निं, डग्गी लेइयै कुसै घर जाना तां अग्गें आखी ओड़े, "एह् तूं मुट्टा आंदा आटा पीयै जा।" सरपंचै गी बी बजीतरू ने गलाया, "भाई, रेहा उ'आं, जि'यां दुनिया चलो उ'आं देना वोट।" असें उ'आं दित्ता, सरपंचै गी दित्ता वोट। केह् आखदे तुस, फायदा थ्होग? आखदे तुसेंगी फायदा देगे, कम्म देगे अस, कोठियें केस देगे, डंगे दे कम्म देगे। अज्ज दिन धोड़ी मिगी 100 रपेऽ दा ओह् निं आया कम्म कोई, गौरमैंट दी तरफों इक 100 रपेऽ दा निं मदद निं थ्होती।